नमस्कार परिणाम भोजपुरी आज जहान हमनी के स्वागत कर रहल जा आप लोग के भाषा वाला चैनल बीएफसी रिएक्शन में। हम अनिकेत तिवारी और हम जीजी तिवारी जी सब कोई के प्रणाम करते हैं जा का हलवा आशा करते हैं जा कि आप लोग बहुत बढ़िया हो खम जा। पावर स्टार पवन सिंह के 2021 के पहिलका होली गीत आ गइल बा डायरेक्ट वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी जौना गाना के नाम बाटे लहंगवा लस लस करत वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पर काहे आखिर कर रहल बा सवाल बा का देखावल गइल बा का ऐसन चीज बा बेकरारी बहुत बा और हम ही बेकरार नहीं की पवन सिंह के सारा फैन लोग बेकरार बा पवन सिंह के गाना देखे खातिर सुने खातिर कहे के बहुत लंबा समय के बाद कोनो गाना रिलीज भइल बा वो वीडियो सॉन्ग में और पवन सिंह के फैन जे होले हमरा पता बा डाई हेड फैन और अरे रे वीडियो डायरेक्टर बड़े रवि पंडित यानी कि वीडियो झकास होके वाला बा गारंटी दे दानी रवि पंडित जी ऐसा तैसन डायरेक्शन ना करेले कमाल के करेले कि दिल खुश हो जाला यानी कि वीडियो झकास भाई। और एगो नया ब्यूटी हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में आ गइल बाड़ी जेकर नाम बा और हर एक दिल में दस्तक दे चुकल बाड़ी। अरे ऊपर एको को आधा सीटे छेद देता सही बात तो देख लिए जो आखिर पवन सिंह के साथे का बवाल के आई बड़ी ना छठ गीत में गाना छठ गीत में भक्ति में रही भक्ति में देख के थोड़ा सबूर कइले रहे लोग। और ये गाना के लिखले बड़े अरुण बिहारी देसी राइटर इनका कहल जाला। ई शब्द ऐसन ऐसन मतलब देसी शब्द उठा के लेके नीलम गिरी दादा बस गइल बड़ी जुबान पर। और ये में म्यूजिक बात छोटे बाबा जी के और कोरियोग्राफर बारे राहु और ऋतिक आ रहा है बारे और राहु एक जना के दो कोरियोग्राफर बस ज्यादा रहे और बाकी कुछ कहे के नहीं के स्वरा स्टूडियो बनारसी में रिकॉर्डिंग भइल बाटे और एक गाना के एडिटर बारे दीपक पंडित। तो चलिए देख लिए जो आखिर का कमाल भइल ओकरा पहले आप लोग भाई एगो रिक्वेस्ट करला का भैया के भी कई गो गाना के डिस्क्रिप्शन हमनी के लिंक देले बानी जा जबरदस्त गाना कई गो गाना जैसे हमार पहिलका होली गीत एगो आइल बाटे के रंगमसु खजाना जौन की एफी भोजपुरी पे बाटे और सरस्वती पूजा के वो सॉन्ग हमारे फिलहाल में ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी पे रिलीज भइल बा। तो सब स्टार के जिससे प्यार आशीर्वाद देवे नहीं जा हमरो के दही जा अपन भाई के आप लोग खातिर इतना सेवा करे नहीं तो बस दिल के कोना में तनी ऐसे कहीं हमरो के जगह अभी क्लिक करके देख लीजा। लेकिन ऑफिशियल चैनल पे सब्सक्राइब भी करम जा और इंस्टाग्राम पे हम का कहता नहीं कि अभी तो सब देखम जाना लेकिन वीडियो के जब भी आप काटी जाओ करा पहले जरूर ही जाई जा डिस्क्रिप्शन और में। एक शिकायत बाटे पवन सिंह के फैंस लोग से कहाँ छुपल बानी जा तनी आप लोग सहयोग करी जा मेहनत करी जा आप लोग खातिर वीडियो बना के लेवे नहीं जा लेकिन आप वायरल हो जाए के चाहिए रिएक्शन सपोर्ट देवे नहीं जा बहुत कम प्यार देवे नहीं जा। इस जे भी देख रहल बानी जा पवन सिंह के फैंस लोग से रिक्वेस्ट बा कि आप लोग ज्यादा से ज्यादा ये वीडियो के शेयर करी जा कि आप इतना शेयर कर दी कि वीडियो वायरल हो जाए खूब पब्लिक तक जितने ज्यादा लाइक मिली त लाइक के टारगेट रिएक्शन यही तई ना होई ठुमके हमके सब लागी लाइक के टारगेट हो रहल बा 2000 लाइक जो आई जा बैक टू बैक पवन सिंह आप लोग के बीच में चला रिएक्शन और सबसे पहले आई जल्दी आई तो चलिए रिएक्शन शुरू करिए। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी ओहो पावर स्टार ओहो क्या लुक गजब की इफेक्ट लागेला नीलम गिरी यूनिक देखियो चश्मा में लोकली है एगो यूनिक बा। अरे इनका ऋतु सिंह जी से नहीं लगा तो फेस मैच का बताइए मिस देनी गाल जो बन कोइनी लाले लाल देख ली ही दीदी तो हो जाई करेला पवन सिंह का हो जाई बवाल जीजा हो जाई बवाल मिस देनी गाल जो बन कोइनी लाले लाल देख ली ही दीदी तो हो जाई का बनाओ का जबरदस्त दुनिया की रवि पंडित हवा खिस जबरी जी जा डाली जानी रंगवा मोरला हंगवा लसा लसा जबरी आई ठुमका लागल पवन सिंह के बहुत बार कमाल से मुझे नहीं नाचता सियो होली के समय देखी कितना सेटअप जबरदस्त प्यार कर गइल बा एकदम होली वीडियो लागता अतना बैकग्राउंड में लोग खड़ा बा कितना
भोजपुरी में सब पहला बार बोल बा कि अपना लोग अपना सेट लगावा था रत्नाकर जी सैल्यूट बा वर्ल्ड वाइड के नीरा उठ जीजा झूठ जनी कहरी कोनो पता गाछी अभी ठूठ जनी कहां लोग पहले बड़ा मत दे अरुण बिहारी जी एकदम सॉफ्ट पानी नीरा उठ जीजा झूठ जनी कहरी कोनो पता गाछी अभी कौन दी ठूठ कनवाली जनी देखी? कहरी मोलो लोयो पीर ऐसन लहराता लहराता देह सिहरा अभी ड्रेस मैच कर रहा है आपका जबरी जीजा डाली जानी रंगवा मुर्ला हंगवा ये सब कमाल के बाजियो जबरी जीजा डाली यो पे कौन सी का पुराना आगे बढ़े जोशुआ भाई डांस थोड़ा लगाना में ओहो नाइट रेस गजब जियो रे गजब ये होली वीडियो होला दिल में फेर टच कर दिले रवि पंडित जी यो का ड्रेस देखो तरह चल जियो होली वीडियो लगा थे ठीक है भोजपुरी के माई बहन जरूर ये ड्रेस को पसंद करी लो वाह का बोली बा कौन सी दोसरा के धन पजताई जनी हक जी बनी हम कुंवर होई सभका के शक जी अरे नियमा दोसरा के धन पजताई जनी हक जी बनी हम कुंवर होई सभका के शक जी पवन दीपक छोटे पीछा कोरोता अरुण बिहारी जिया डरता कौन सी जबरी अपन करे जीजा डाली जानी रंगवा मुरला हंगवा कमाल के स्टेप भाइयों जबरी जीजा डाली जानी रंगवा मुरला हंगवा लसा लसा करता भैया हो हम पहले ही कहनी है कि गाना के लिखले बड़े अरुण बिहारी तो ऐसा ऐसा शब्द उठई है नु अब बताई हाथना ठेठ शब्द कैसे लेवल जाने नीरा उठ टूट मतलब का हम कही सैल्यूट बा और बात हम कहनी है कि रवि पंडित जी की जब वीडियो डायरेक्शन बा तो वीडियो कमाल के हुई भाई हमारे खिलाफ के एल्बम जगत में के रवि पंडित जी लेखा भोजपुरी में के डायरेक्टर बा खुलेआम कहतनी साफ तौर पे देखी गजब हमेशा दिल में के छू जाले और में जौन उ चीज कइले बड़े एमे यूनिक देखी हम सीन याद करेनी जौन उ रंग के है से हाथवा मारत जा आहा, बड़ी एकदम होली वीडियो लगाता एकदम एकदम नया सीन भाई नया भोजपुरी में कहीं हो दिखावले ना हाँ, गई हाँ। उ जौन देखा के चल रहा बड़ी और सबसे बड़ा हम तो तारीफ करें कोरियोग्राफर के ऋतिक जी के राहुल जी के कि आप लोग पवन जी से डांस करवाई तारा ना मुखे के चारा पता हो गई चाहे तू स्टेज से देखत होगा हाँ, पवन सिंह के हाँ। तो पवन सिंह के सिग्नेचर सिग्नेचर स्टेप वाला लेकिन कहाँ गाना में दिखाई देवेला ना दिखाई देवे लेकिन ई करवा देलब देखी हाँ। काहे कि जब भी आप स्टेज शो में देखम चाहे कहीं भी हाँ तो बस viral- कूदे ले हाँ मूड लागल। मूड बनेला ऐसे कैसे करे कुदिहन और ठुमका यू स्टेप एक गाना में ला देले बड़े ला देले बड़े। कोरियोग्राफर मतलब कि वीडियो लोग के पसंद आई क्या कि पवन सिंह के ठुमका आप लोग के देखे के मिली जबरदस्त मतलब का हमको इस शब्द और नहीं एक मिला और इतना चीज, जबरदस्त वीडियो पवन बा सिंह के जो ड्रेस कोड बानो ड्रेस गजब के बात ड्रेस मैचिंग करा बॉडी यहाँ के जैसन जो ना देखे अभी नहीं के बनत जाई फिर बहुत फिर भी तारा पर ई ड्रेस अपना के पहन रहल बाड़न तो अच्छा लगी जींस ना रहे तार ध्यान होके चाहिए फुल पैंट वाला स्टाइल के जो जींस रहे बड़ी जबरदस्त रहे ड्रेस भी अच्छा लागत रहे और एगो नीलमगिरी भी काफी अच्छा उ जोन लहंगा लहंगा पहन तो ले मत करो। एकरा बाद जो पटियाला पता ना का सूट कहा जाला लेकिन उ देखिए सूट पता अच्छा है। रहे हमनी के माई बहन लोगों को बहुत ज्यादा पसंद आई और गाना के फिल्मावल का तो हमारे लागत है फिल्मावल गइल, एक गाना खाती ही खास करके सेट सेट तैयार कइल गइल तैयार बा। कइल बा अतना कुछ देखावल भैया बैकग्राउंड में अतना लइका खर्चा कर जानते नहीं एक लइका के भी पैसा देवे का जोड़ी दो तो बहुत लाग जाला बहुत मेहनत कर देगा होली गीत पे एगो तो होली इस सैल्यूट बाटे हमनी के वर्ल्ड वाइड रिकॉर्ड जे भोजपुरी ताकत कुमार जी तो जबरदस्त कहता रहे। क्वालिटी क्वालिटी पे काम क्वालिटी करता के रहे। काम जे कइले बा भोजपुरी के क्वालिटी का स्तर जे बढ़िले बा वर्ल्ड वाइड के सैल्यूट बाटे चाहे वो छोट सिंगर होगा एल्बम जगत में वर्ल्ड वाइड और फिल्म जगत में यसी फिल्म जो क्वालिटी पर काम करेला लेकिन हाँ। वर्ल्ड वाइड की है खासियत बा वो फिल्मों में कइले बा हाँ एल्बमों में कइल बा यही खासियत बा हाँ। वो आप मतलब एगो देखल ई कंपनी देखी तो ना ही कोनो विवाद में अरे हमारा तो हम बड़ा डांसर याद आता पवन सिंह धक धक या ठुमका जबरदस्त। सब मिला के जबरदस्त बा एगो हाँ। ना कहल से जोन इंतजार रहे कभी कभी का होला पवन सिंह के क्यों भी के इंतजार बहुत बनल रहे इंतजार बना लाख में रिपोर्ट लगे ना ही गाना मतलब उतना दिल के टच ना करल कौन चीज लेकिन ई गाना दिल के मतलब Touch इंतजार के जोन बेकरारी रहे वो चीज के भरपूर आनंद देले बा पब्लिक के दिल में घुस गिल बा बस आप लोग भी तनी ऐसा हमनी का आनंद दे दी जाए गाना के यानी कि अब की बार सरस्वती पूजा के
डीजे पर हर पंडाल में पवन सिंह के गाना पर जबरदस्त ठुमका लागे एक और चीज कहे बा, ई गाना जौन बा काफी बहुत पुरान देसी धुन बाटे और कमाल के बात है कि भाव जौन रहे लड़की के रहे, लेकिन पवन सिंह जी गा दिले बड़े अपना अंदाज में, कमाल के बाटे। तो चली मिलत जा अगला वीडियो में अगला रिएक्शन के साथ, तब तक प्यार आशीर्वाद बने रह जा। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।